ए बेबे, दूध यो घी तो थोड़ा ए रह रहा सै, बता। हाँ ए। लूण घी इकट्ठा हो रहा सै। ए रेखा। हाँ बेबे, सुदेश, सुणा, क्यूकर आगी? आए के आगी, मशीन बार बार में तागा तोड़े सै। अच्छा। अर ते वो छोटा पेचकस होया करे ना। हाँ, हाँ। वो दे दे, उनने माड़ा ढीला कर ल्यूंगी नट ने बाबन के ने। फिर तागा ना तोड़ेगी वा। ए बेबे, दे ते दूं ए, वा छोरी थी, जब तक सारा सौदा ठिकाणे सिर पाया करता। अरे मैं के बेबे सूट सीमूं सूं, वा सीम्या करती। अरे इब तो मन्ने न्यू ना बेरा बे कित पड़्या अर कित ना। हाँ, ए। नाटूं ए बेबे। फिर ढूंढ ते लेंती, के बेरा पा भी जा ठिकाणे। कोन्या ठिकाणे पावे, वा ए धरया करती चौकस। अरे छोरी ने ब्याहे घणे दिन हो गए, तू ए ना बुलांती, के वा ए ना आंती। आए के न्यू सै ना के तेरे कई छोरी सै, देण लेण में तन्ने दिक्कत आवे है। एक छोरी सै, उसने तो 2-4 महीने में तो बुला ले। के बेरा कितने दिन ब्याह पाछे मन्ने तो देखी ना है। तू न्यू बता सुदेश, बात लेण आई थी, पेचकस लेण आई थी? पेचकस ना लेण आई थी मैं तो। अब पर न्यू याद आवे भाई, देख, आंते कितनी राजी होके बोल्या करती, अर तन्ने डर दे कह दी, ए, मैं के सूट सीमूं, वा सूट भी सिम्या करती, अर जो मांगती, न्यू कहती, ए काकी, मैं ए कर आऊंगी तेरे ने ठीक है, वा ए कर आंती मेरी मशीन ने ठीक है। बाळक का यो ए तो व्यवहार हो सै, अर बेबे तन्ने बेरा हो के सासू सै, वा ए बाहर भीतर का अपणे घर ने संभाळे सै, बाहर बैठा लो तो उड़े का कुण करेगा? ए बेबे, वा ए बात सै, न्यू के कती ए पीहर छोड़ेगी वा, बटेऊ करेगा के, के ने बुला के आ जा, बे, बुला अर न्यू छोड़े छोड़े। एक बात था, सबका जी सै पीहर में आण का, न डांडा सर सै। क्यां का तोड़ा कोन्या, बटेऊ एक चीज का, वा एक चीज का तो बटेऊ चार ले आवे सै यार। फूफस की सुण ले, बुलाओ किसने, वा बेचारी खाट के लाग रही सै, कती बूढ़ी फूफस सै। इब बेबे मैं तन्ने क्यूकर कह दूं, अब तू आ जा बेटी, अपणा काम छोड़ के, मेरे के काम पड़्या सै? हाँ, ये तो बेबे काम सै। कती ए मेर कोन्या छोरी ने, कहा जावे। टाइम काट का कर, तू कहेगी तो क्यों ना आवेगी? ये बावली बात सै। की का पीहर में आणा, जिन्ना का पीहर आई ने तो नहीं, अर पीहर का दिया लिया तो अपणे घर में तो कोन्या लिए जाते सूट साट, अर पीहर तो दाड़ देने ले जाएगी। देखो, दुराणी जेठाणी सबको बंटवावेगा। बेबे सूट भी मिले है टाइम पर, सबके मिले सै। अर वे मन्ने के अपणी अच्छी ना लागती, अच्छी लागे है, पर मैं कौली भरती जिब राखूं, जिब मन्ने बेबे उड़ै अपणी छोरी दुखी दिखती हो, our new दिखती हो, बे इसका को करण आला सै ना सै, तो बे मैं तो अपणी की सोचूंगी, आड़ै बैठा के मैं क्या करूंगी? ए बावली, मैं बैठान की नहीं कहती। आ जा, चली जा, चाहे खड़ी खड़ी आ जा, अर दाब दे का कहेगी ना तो खूब आवेगी। ए बेबे, आ जाएगी, मैं तो देख दाब दिया ना करूं, मैं तो न्यू कहा करूं, बेटी किसे चीज का मेरे बाहरणा उलाहणा नहीं आणा चाहिए, कर अर खा बेटी। ए, तू तो सहे ना किसे दिन की, बुला छोरी ने, पागल हो रही। ए बेबे, मैं तो कहूँ ना कहूँ, पर तेरे कैसी जरूर। हाँ बे, मेरा तो फेटण ने जी करया सै, अरे आ जा ना इब सी। अर ते बताइए, फेटण आऊंगी मैं ते। हाँ, कति घरां बेरा दे के आऊंगी और बोले, हाँ। आवेगी, आवेगी क्यों ना? ना, सही बात सै कि इब सी आ जा, अर ते बेबे बता दिए, जी ते करे सै पड़ोस की छोरियां ते फेटण ने। अर इब ना न्यू याद आवे, मेरी मशीन ने दर्द दे के कोडा ने कह देती, भाज के ठीक कर आंती। माणस याद नहीं आता, माणस के गुण याद आया करे, उसके काम याद आया करे। काम याद आ रहे सै, हाँ। बात सजन सी, न्यू भी कह देती है, काकी क्यों दुखी हो रही सै, ल्या मैं टाका ला दूंगी। छोटा मोटा ना गले पड़े का करना आंता ना, डर देख रहा करती। मेरे जैसी बेटी तो होणी बंद हो ली, इसा कति मैंने कहूँ इसा हीरा है, पर बेबे के करे, अगली घर में इसी जा री सासू। अरे फिर भगवान ने सै, अगले भी बढ़िया मिल गए, अर जीजी छोरी का जी लाग रहा ना, तो तना न्यू मैं वा बात ना कहूँ, अक अपणी शकाल बराड़ा बैठा ले ना जीजी, पर न्यू सै बुला ले। फोन तो मैं भी करया करूँ, न्यू करेगी, ये माँ जी लाग रहा है, क्यां का तोड़ा कोन्या। अर न्यू कहे पाछे बे, फिर मेरा भी पेटा भर जाए, छोरी का जी लाग रहा, क्यों दुखी करे? क्यों दुखी करे ना? आ जा तो बता दिए जीजी, अर जा सूं और किसे के ते ल्याऊंगी मांग के, तू तो नाटगी। ठीक सै। बता, छोरी मेरी, बुलाऊं मैं, ना बुलाऊं मैं, पड़ोसियां का न्यू हो गया है, आए कितने दिन हो गया, ये क्या आंगलियां पे दिन गिणे है, आए इनकी कदे आओ कदे जाओ, मैं तो किसे के ना जिक्रा करूं, क्यों दूसरे की टेंशन लेवे? बेरा ना बे आजकल का किसा समाज हो रहा है, किसा के हो रहा है। ले एक आधा काम कर लूं। आए ले के काम मंड रही सूं। मेरे तो सुदेश की इसी बात लड़गी, अब छोरी ने बुला के राजी कोन्या। पहले छोरी ए धोरे फोन करूं सूं, आ जाएगी ते। सब न्यू कहण लागे, तू बुला के राजी कोन्या। अर ना तै के छोरी आवै कोन्या। अर बेबे बता, मन्नै के अपणी भूंडी लागै सै, मन्नै भी प्यारी लागै सै। घंटी तो गई बेबे, ठावैगी के ना ठावैगी। हेलो। हेलो, हाँ माँ। ठीक सै? राम राम, ठीक सै? हाँ, राम राम बेटी, ठीक सै ना तू? हाँ माँ, मैं तो कति दाऊ ठीक सूं, सही मजे में सूं। और तेरा सुसरा, बटेऊ? सारे ठीक सै माँ, कति जमा। आ बेटी, मैं न्यू कहूँ सूं। हाँ माँ, के कह सै? एक दो दिन ताई आ जा लाडो, मेरा भी तेरे तै फेटण नै जी कर रहा सै। आए माँ, बावली बावली बात क्यां ती करै? मन्नै तो सौ बै समझा राख्या, बात करण ती सौ बै फोन कर, बुलाण ती मत करया कर माँ। आए, मैं तन्नै धमकाऊं के तू धमकावै, तू तो छो में बोलै सै बेटी। माँ, मेरे आण ऊण की मत कहा कर, मैं ना आऊं कति, मेरा अड़ै सही जी लाग रहा सै। ए बेटी, जी करता। पूरे 2 साल हो गए, न्यू भी कोन्या, अगले दूसरा इतरा भाण भाई सै, मैं उस्से के सहारे रह ल्यूं, आए ओड़ बड्डा ढूंढ, आए मेरा क्यूकर जी लागै लाडो, आजा। आए माँ, मेरा तो उड़ै क्यूकर जी लागै, मेरा तो अपणे सासरे में जी लागै, मेरा उड़ै जी तो कोन्या लागता। आए बेटी, माँ कति याद ना आती है तेरे? याद आवै जब फोन कर ल्यूं, वीडियो कॉल कर ल्यूं हूँ, बता। ए बेटी, एक तो धोरै बैठ कै राजी खुशी की बूझै, मन तन की तू कह, मैं कहूँ। अर बेटी, एक फोन पै तो वो न्यू कहा करै अक भाई अपणी टेम्परेरी बात हो सै। ठीक सै, मैं माँ खड़ी खड़ी आ जाऊंगी 2 घंटे। ए बेटी, आ जा, पड़ोसी भी न्यू कहण लाग गए कि या माँ देख कै राजी कोन्या, छोरी नै बुला कै राजी कोन्या, पूरे पाने में न्यू हो रही सै बेटी, आ जा। ए माँ, कह तो दी 2 घंटे खड़ी खड़ी आ जाऊंगी मैं। ना बेटी, 2 घंटे में के मैं ना हो, 2 दिन तै दाऊं आ, कति न्यू गाल में गांड फिरकाइए, न्यू दिखाइए, हाँ फलाणे की छोरी आ रही सै सासरे तै। ठीक है। आए माँ, 2 दिन? हाँ। आए, मैं 2 दिन क्यूकर रहूंगी माँ, तन्नै बात कह क्यूकर दी, न्यू बता। आए मीनाक्षी, मन्नै 20 साल पाली है, इब 2 दिन भी बाहर आओगे तन्नै माँ ताईं, हैं? इसा अच्छा सासरा लग गया है तन्नै। ए माँ, रोवै ना, ए माँ, इतनी बुरी ना रो, ए माँ, डट जा माँ, न्यू ना रोवै। आए कल ना, ना रोवै, चुप हो जा। ठीक सै तो माँ, देखूंगी, आऊंगी, जी तो करता नी, अंगाए हो रहा है मेरी गेल्या तै, क्यों तू रोती भी ना देखी जा रही। ना बेटी, आ जा, मन्नै के तू जाम ना राखी, आए मैं भी न्यू देखूं, आए मेरी बेटी भी आवेगी कोड़ा बे, दुनिया की छोरी आवैं, मेरी ना आवै बेटी, आ जा। माँ, मन्नै तो सिस्टम समझ में नहीं आता। पहले तो न्यू कहवै सासरा घर बसाओ, घर बसाओ, जब छोरी घर बसाण लाग जाए, जब माँ का न्यू चाटी हो जाए, अब घरां कद आओगी, घरां कद आओगी, बता। ए बेटी, 2 दिन में कोन्या उजड़ै तेरा, 2 दिन में कोन्या उजड़ै, तू आ जा लाडो, पड़ोसियां के ताने सुण सुण के मैं बैरी हो ली बेटी। देखूंगी माँ, 2 दिन क्यूकर कटेंगे, करूंगी मची, आऊंगी तो माँ, ठीक सै। ए बेटी, 2 दिन तो आंख मीची अर गई, जाण भी ना पाटा को डाना गए, अपणी बेटी के जो कहेगी वो बणा के खुआऊंगी, जो कहेगी वो ल्याऊंगी। ए माँ, न्यू तो मन्नै बेरा सै, मैं लेण देण की भूखी ना सूं, आड़ै सब क्यां की मौज सै। आ, न्यू तो सही बेटी। मेरा जी तो कोनी लागै। ए बेटी, न्यू कहा करै पीहर आई नत नई, न्यू कहा करै आती जाती छोरी सुथरी लाग्या करै लाडो। ठीक सै? चाल ए माँ, आऊंगी, मारूंगी मची। चाल, पूछूं पहले माँ। चोखा बेटी। सुसरे तै पूछूंगी। हाँ, पूछ ले बेटी। फिर पूछ के फिर आऊंगी मैं। ए बेटी, चोखा तन्नै तो मेरा जी राजी कर दिया, ठीक सै तो तावली आ जा। तेरा तो जी राजी हो गया, मेरा तो कोन्या। ना बेटी, आड़ै आओगी ना, तेरा भी हो जाएगा। आ जा, मैं फोन धरूं सूं बच्चा। चल, धर दे तै। ठीक सै बेटी। ये चोखा छोरी ना तो भरी सै, और वे हांगे तो भरी सै। चोखा ही पड़ोसी न्यू तो देख लेंगे, ए इनकी भी आवै जावै सै। ये जो पड़ोसी कहवै है ना, ते तू देख कर राजी कोन्या, बुला कर राजी कोन्या, सारा ये सबके मुंह बंद हो जाएंगे। के करो सो? करेरा मारण लाग रहा सूं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ, के कहती सुणा? माँ मन्नै घरां बुलावै सै। आज क्यूकर मूड में आगी तेरे जाण के घरां? ना, मेरा जी तो कोना करता, मैं तो कति नाटूं थी, मेरा जी ना लागे उड़े, पर कति रोण लागी, रोती नहीं देखी गई मेरे पे तो। फिर जानती क्यों ना, जा भेट आ। हाँ, ठीक है। पर बाबू तै पूछ लिए, ठीक है? अच्छा, फिर? हाँ, बाबू कह दे ठीक सै। मैं दुखी होगे, क्यूकर करोगे? अरे न्यू बताओ। कितना दुखी ना हो हम, हम अपने एक मिनट में कहते जा, जा, तो क्यूकर जा न्यू काम छोड़ के? अरे मन्ने तन्ने बेरा, सारी रोटी सब्जी बनाणी आवे, तन्ने न्यू बेरा, कोई सी भी सब्जी मेरे तै अकड़ती नहीं। दुखी होगे। कुछ ना दुखी हूँ, ठीक सै। अरे तो कै दिन होगे रोटी सब्जी बनाए? कोई ना, तू जा। जाकर राजी सो, मैं जाकर राजी नहीं। ठीक है, बाबू तै पूछ ले, अर जा। ठीक सै, जाऊँ हूँ। भेंट खाणा चाहिए। बाबू। हाँ बेटी। के करो थे? ओ, होका भरूं सूं बेटी। अच्छा, मैं भर दूँ? ना, मैं भर लूंगा। बाबू, मैं न्यू कहूँ थी। ये कह थी? मेरी माँ का फोन आया था। क्यूकर आया था तेरी माँ का फोन? न्यू बोली, बेटी कई दिन होगे, ब्याह पाछै आई ए ना सै, आ जा। मैं तो कहूँ थी, माँ, वा ए बात सै, घर का काम कौन करेगा, टाल करूंगी, 2 घंटे खड़ी खड़ी आ जाएगी। न्यू बोली, ना, डटण आ। वो तो ठीक होगी तेरी माँ? हाँ बाबू, तो कति दाऊं ठीक सै। ठीक सै, जिबे हो आ 2-4 दिन। 2-4 दिन तो घणे हो जाएंगे बाबू, दो ए दिन जाऊंगी। सूरज तै बूझ ली? हाँ, बूझ ली, न्यू कह सै बाबू तै बूझ ले। अच्छा। बल्कि मैं तो न्यू कहूँ थी, घर का काम क्यूकर होवेगा, डांगरां का भी और घर का भी। सूरज अपने आप कर लेगा, तू इसकी चिंता मना करे बेटी। अच्छा, मखा कदे तम दुखी हो। अपने आप बना लेगा रोटी सूरज। हाँ, अच्छा, न्यू ए चिंता सी हो रही थी बाबू, मैं टाल करण की सोच रही थी। आते जाते बालक बढ़िया लाग्या करे बेटी। अच्छा, ठीक सै तो बाबू, मैं जाऊं सूं तो। ठीक सै। हाय, कवाड़ बाजै सै, कदे मेरी बेटी आगी हो। ए, आगी। ए लाडो, क्यूकर दिखी? मैं तो बहुत राजी होई बेटी। नंगा करे जब दिखी ना, मैं के दिखूं ए? बेटी, पाछै बोलिए, बैठ जा, मैं पाणी लियाऊं। बता, घरां भी आगी मैं तै, हैं? दंगताना बुलाई ना, मैं कती भी ना हूँ। बेटी, मैं तो गिलास भरे धरी थी, मखा आंते सीळा सीळा पाणी दे दूं अपणी लाडो नै। अर बटेऊ कित रह गया? आए माँ, तू न्यू बता, तू भी हद पाड़ रही कती। घर में कितने काम सैं, भाड़ा आता, 2 घंटे आड़े बैठे, फिर उल्टा जावे, इतनी दूर उड़ै काम लाग गए। फिर बेटी न्यू था, मैं नाटगी। आ जाए, फेट जाए, चल्या जाए, बाइक पे के लागे था? तू तो माँ फेटण फेटण में लागी रही है, बस सब नै आड़े बैठा ले तू। आए, मेरा तो बेला बटेऊ सै जब छोरा सै, जब वो एक सै, हैं? बाइक पे के लागे, फर फर जब उड़ जाए। वो एक सै जब तू उसकी सोचती भी कोन्या, मैं बुला ली, वो उड़ै अकेला कितने काम करेगा, मैं तो उन्नै के दुखी होण दिया करूँ माँ। ए सुन, जवान छोरा सै, अपने आप कर लेगा, अर इसा ना सै वो सारा कर जाणै सै, इतना तो मन्नै बेरा सै। फिर कर जाणै सै, हाँ। तो के दुखी करे जाऊं मैं। काम करता बेटी माणस मरया ना करे, ठीक सै ना? काम तो अपणा कर्म हो, करणा चाहिए। माँ, मेरे तो चिंता होगी कसूती। आए, आए, कितनी पैड़ मैली ना होई, तन्नै चिंता होगी, हैं? पाणी पी ले पहले बेटी। माँ, मैं ना पीती। आई, पाणी भी क्यां तै ना पीती? बेरा नी तेरे जमाई नै पाणी पिया होगा कि ना पिया होगा, काम में लाग रहा होगा। मेरे तो चिंता हो रही है, उसतै बात करूंगी, पूछूंगी, जब मेरे शांति पड़ेगी, जब पाणी पीऊंगी माँ। आए, तिस लागेगी जब वो आपै ना पी लेगा, 2 महीने का तो सै ना के वो इशारे करके मांगेगा। माँ, मैं तो कदी ना बालक ढाळ न्यू राख्या करूं। वो पाणी पीवेगा जब तू पीवेगी? हाँ, पूछूंगी मैं, जब बातचीत हो लेंगी ना, जब पीऊंगी माँ। मीनाक्षी, ब्याह तै बेटी हम भी आए थे, हमनै तो न्यू ना जाण पाटे थी थारा बाबू कित रोटी खा, कित पाणी पीवे है, हम तो फ्री हो जाया करते घर। के ब्याह था थारा, न्यू बता। हैं? आदमियां नै छोड़ के 6-6 महीने डटण चली जाया करती तम। के था वो बता, के जीणा था वो? तू ना समझे, समझ गई ना? पहले के बढ़िया थे, इब तो 24 घंटे जड़ में रहे हैं, 6-6 महीने में दिख्या करते ना, प्यार और बध्या करता। अरे बेचारा काम में इतने टूट लेता कती है। और के मैं काकी ताई होया ना करती। अर बेटी तू छोड़िए पाछली बात, तू न्यू बता तेरा ससुरा ठीक सै? ए माँ, ठीक सै। अच्छा। हाँ। ये डटेगी ना बेटी 2-4 दिन? 4 दिन ना कह माँ। हाँ, तो 4 दिन की नहीं कहेगी मन्ने, 2 दिन मेरे भार्या हो रहे हैं, क्यूकर रहूंगी मैं आड़े, और तू 4 दिन पै आगी, 2 दिन के 4 दिन ना बनावां कती भी। तूने बता, इबे चली जांगी ना मैं। मेरे ते फेटण आई, मन्ने बैरी करण आई सै, सहज बोल ले बेटी, ले के बनाऊं, के खाएगी? और दूसरे दिन कदी तड़के तड़क उठती जांगी मैं 5 बजे। ऐसा के हो गया? ब्याह तो सबके हो हैं लाडो, पर तेरे तो तले तले समझू हूँ। तेरा भाई पाछे कोई करणिया कोन्या, सासू कोन्या, सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै। पर इसा के हो गया? आए 2 दिन तो आँख मीची अर गए। तू एक बात बता, तू न्यू कहती बेटी मेरा जी नहीं लागता। हाँ। माँ मन्ने काम छोड़ छोड़ तेरे पे चार पांच बार फोन करे, वीडियो कॉल करी, अर कदे मेरी माँ मन्ने बुला ना ले, उसका जी ला दूं मैं। और फिर भी तू बुला के मानी मन्ने, तू रो पड़ी आगी, नहीं रोती ना मैं कत्ती नहीं आऊं। ए मीनाक्षी, मेरी भी सोच ले, बिलाया दुनिया दुरंगी हो सै, आवे जब छोरी भूंडी और ना आवे जब पूरे पाने में न्यू हो रही है। बेरा ना माँ बुला के राजी कोन्या, छोरी आके राजी कोन्या। कह दे, आकर ले आके आण ना देते। कह दे, छोरी आके राजी कोन्या। ए बेटी। अरे मेरी बेटी बतला ले है खूब। न्यू बता, 2 दिन डटेगी जब भी वे दिन है, मन्ने तो फिर भी अकेली रहना है, और 2 दिन पाछे जागी जब भी अकेली रहना है, तो उसके आण का 2-4 दिन का के सुख है, अपने सासरे काम संभालेगी। बेटी, बात तो मैं सारी कह दूँ, पर न्यू कहा करे, पीहर आए पीछे अपना ओढ़न पहरण का ले जा बेटा, अच्छी लाग्या करे। माँ, ठीक तेरा जमाई ओढ़न पहरण की ना कुछ कमी नहीं घालता, पूछ जाओगा के पहरेगी, के ऑर्डर करेगी, बता दे के ल्याऊं, जब भी जा रहे, जब भी ल्याया करे। ए, न्यू तो मन्ने करोड़ा में टोया था अपना जमाई बहुत अच्छा, और तेरी ताई ने कह आऊंगी, वा भी बेबे घणी तन्ने फेटण किसे न, मन्ने किसे तै ना फेटना, मैं अपने कमरे में जाके फोन पे पूछूं सूं। उस तै कह आऊंगी बेटी मैं। मैं ना फेटूं, हाँ। मन्ने ना बेरा। ना बेबे, सुदेश तै कह आऊंगी मैं। ले, इब जा सूं। छोरी का तो बता दे, जी ए ना लागता। बता, गई थी सुदेश धोरे, न्यू कहती छोरी ना आंती, मेरे गेल्या तो बतलाया करती, और देख इब गई पाई नी। मैं तो कह आई घरां, अक आवे ना, और तो बता दियो, अक मीनाक्षी आ रही है, फेट आवेगी, 2 दिन डटेगी या, इब है ना माणसां के न्यू हो जाएगी, अक फलाने की छोरी आ रही सै, ना तो न्यू कहा करते आए, माँ ना बुला के राजी, कदे छोरी ने देख के राजी ना हो, इब सबके पाप से धुल जाएंगे। जी सा आ गया। ले, जा सूं करूँ काम। गेट भी खुले छोड़ रखे सैं, कित बड़ रही सै या छोरी ते बेरा ना, के काम लाग रही सै करण। आए बता, कितने फोन कर लिए, फोन भी ना ठाता। पर बेबे के करे वो भी, उस धोरे फोन ठाण का टाइम कोन्या, हो गया दुखी काम में। बता, अकेली ने कितने काम हो गए, कितनी हाण होगी बात होए, बता। के करता होगा, कुछ खाया होगा, पिया होगा कि ना? आए मेरा खसम, आए मेरा बटेऊ, बता बेचारा। तू के बूढ़ी खेरी सै, तू बटेऊ ने खसम कहण लाग रही। म्हारे के सिखाया करे खसमड़े, यो ना करया, न्यू ना करया। तू क्यां तै कह सै बेटी? माँ, बस मेरा जी दुखी हो रहा है, जी दुखी में बस कह दिया मन्ने तो जो मुंह पै आया। फोन ना ठाता, 50 फोन कर लिए माँ, बता। 50? और मिलाणे लाग रही सूं। आए, के रतन ते एक भी काम ना करया। ए माँ। किमे काम लाग रहा होगा बेटी वो। हाय देख, कितने काम हो गए बेचारे ने। काम करे सै बता, कितने काम करता होगा ना, तो मैं ओड़ै होती के दुखी होवे। एक काम करता के उधाड़ बाका हो सै, और जवान गाभरू काम ना करया करें बेटी, ठीक सै। और देख लाडो, तेरे चाचा माँ आज मन्ने कुछ नहीं करया। माँ मेरी बेटी आवेगी, मेरी बेटी आवेगी। और बेटी, इब तू तो झाड़ू दे ले, मैं चार कासण सैं वे मांज लूं। ठीक है माँ, मैं झाड़ू देऊं सूं, वाए बात सै, ठाली पड़ी रहूंगी। और तो उड़े जी पड़या रहेगा कि मैं काम कर लूंगी तो मन सा बहल जाएगा। इसी तरियां तो मन्ने तो 6 महीने की आड़े राख रखी सै, आए आज ताई सै इसा के जुल्म कर रही सै। ए माँ, चाल। आ जा। बता, सूरज है, के करे है? हैं, बता, बात हो जाती ते पूछ ल्यूं है, के करण लाग रहा है, न्यू होगा, के करता होगा, के करता होगा बेबे। के करूं, मैं तो चिंता बैठ गई कति दिमाग में। ए बेबे, कासण ते मांज दी। फिर तो गोड्यां ते उठण बैठती है ना, दुखी हो जा सूं। ले, दो घूंट चा की कहूंगी, छोरी ने बना देगी। कड़ै गई है? ए, या तो या खड़ी। ए निरभाग, तने मेरा किसा खोपरा खाया? झाड़ू देण की कही थी मने। अड़े खड़ी खड़ी सपने देखे से। माँ, के सपने, मैं ते न्यू झाड़ू देऊं थी। हैं। अर फेर है ना मेरे चिंता होगी, मका सूरज क्यूकर झाड़ू काढ़ता होगा, आधा डंगा छोड़ता होगा, आधा काढ़ता होगा। मैं बताऊं तन्ने, 2 साल हो गए उधर गई, तन्ने ना बेरा अक सूरज क्यूकर काम करे, क्यूकर झाड़ू दे। इसे लंबे लंबे हाथ से they knew देता होगा। माँ, मैं थोड़े ना झाड़ू दुआ करूं। आए माँ, न्यू देवे है, फिर तो दुखी हो गया। जा इतने तगाजे ते झाड़ू दे तो के काम करता होगा बेचारा। आए दुखी ना के, वो तो पेम पड़्या से, काम में करया करो डोड बालक। ए माँ, तन्ने के बेरा माँ? ए ठीक से बेबे, तू झाड़ू दे दे। अर फिर ना, वो मेरे तो वो रसोई की सफाई होती नहीं है बेबे, ऊपर तले करूँ ना, ये गोडे दुखे से मेरे ते। अर वे कासण तार कर सफाई कर दे आज उसकी। ठीक से। हाँ। क्यों, रोटी टुक्का नहीं खाणा किमे तन्ने? मैं तो खाऊं कोन्या। बेरा ना सूरज ने खाया होगा कि नहीं खाया होगा, फोन भी नहीं करता। आए, मने तो कती सी बावली छोरी जाम दी। के ब्याह करया तेरा, तो कती उसे की बन के रहेगी तू, ते बेरा खाया ना खाया, बुआरी दी एक दुखी होया है। आदमी के रहा करे, न्यू करे, मरते दम तक आदमी के साथ निभाया करे। या बात तेरी सौ की सौ है। पर बेटा इतना ना होया करे, खाया पिया, बस तू तो वो न्यू कहा करे ना, बेरा फलाने के प्यार में डूब रही है, तू तो वो काम कर रही से, हैं? फिर तो दिन रात वही दिखे से। और वही दिखे से, जागते उठते बैठते। 2 दिन रहूंगी ना, मेरा तो दिन कटे कोनी। 2 दिन आई से शांति ते काट ले बेबे, फेर ते के बेरा कितने दिन में बुलाऊंगी, माँ, आवेगी। माँ, फेर मत बुलाइए, हाथ जोड़ू तेरे मैं, पाँ पकड़ू सूं, मन्ने फेर मत बुलाइए माँ, बुलाने का नाम मत लिए माँ। झाड़ू दे ले, तू तो बहुत बोले से, कोन्या बुलाती। के झाड़ू दे ले माँ, बता। सूरज तो हो गया दुखी, मेरी वजह तो हो गया, ना खंदाता। अर ते क्यों दुखी होता, क्यों मेरे चिंता होती। आए, मेरा तो बहुत करड़ा पेट दुखे से, पर बेबे न्यू क्यूकर जाऊं जब ती फोन पे बात ना हो लेंगी। अरे वो तो फोन भी ना ठाता, न्यू बता, जब उससे बात होवेंगी, जब मैं जाऊंगी। बहुत दुखी होई बेबे, फोन कर ल्यूं। बेल तो जावे है, पर के करे बेचारा, इतने काम हो गए। ए, छोरी, जी लेंदे ऊ बटेऊ ने। तू 6 महीने की ना की ना आई, 2 दिन के ना की आई से, उसने बेरा से अक काम भी संभालना से। ए माँ, ठीक से, मन्ने ना बेरा, मैं पहले मैं दुखी हो रही सूं। क्या हो गया दुखी ने? किमे हो रहा है बेटी? ए माँ, पेट दुखे है। आई, के माँ से में इतना से, ल्या, मैं प्रसाद बांट के आऊं। बेटी, राम तने मेरी बड़ी सुनी है। ए माँ, तू बावली से। आए, क्या तो ये? आशा उम्मीद दिखे जा, न्यू बता, मैं तड़के की घूमण ना जा ली, जाती होवे है। आए, घूमण ने के तने परदेस जाना से बेटी, जा या लेटरिन। आए माँ, तू बावली से, सूरज ते बात होई कोन्या, उन्ने के बेरा कुछ खाया पिया के ना, वो घूम्या के ना घूम्या, फोन पे बात होंगी जब जाऊंगी माँ। बालक कोन्या बेटी वो, परमात्मा ना हाथ पा दे रखे उसका, जब पेट मांगेगा ना, आप पे खागा वो। और घूमण की सुन ले, जब ठाडे की दाब लागेगी ना, वो कितना है, न्यू सोच ले कि नहीं करूँ, पर करके आवेगा। अपने मुंह तो बता लेगा ना, मैं तो जब जाऊंगी। लेटरिन की भी? हाँ। बता, वो बता लेगा, जब तू कहेगी, जब वो जागा। प्यार तो वो जागा नहीं ना, वो चला गया होगा तो मैं भी चली जाऊंगी। अच्छा, उस बिना तू ना जा। हाँ, हाँ, वो मैं पूछूंगी पहले मुझसे। क्यों, तेरे नाम का खा से बेटी वो? माँ, तू तो बावली बात करे, जब एक बात, ब्याह पाछे मन्ने वो कदे छोड़ा कोनी, क्यों छोड़ा ना, मैं तो ऐसी टेंशन हो रही है उसकी, कति घणी करड़ी हो रही है। आए, तू तो इसी टेंशन कर रही से, जणू उसकी माँ से। के बेटी, वो साल 6 महीने का से, अकले रोवेगा, रोटी ना खा, तू तो टेंशन तो इसी कर रही से। माँ, तू प्यार ने के जाने? ए बेबे, ठीक सै, मैं ना जानती, अर तू जा, मैं बटेऊ धोरै फोन करूँ सूं, ठीक सै ना? मैं अपने सासरे जाऊँ? हाँ, जा बस, मैं तन्नै छका दी, कह के। अच्छा। देख, मैं राजी नी। क्यों? छोरी आंगे सी तो आया करै, माँ तो या बात लिकड़्या नी करै, तू जा। ना माँ, लिकड़ गी, बढ़िया बात सै, तन्नै बात कह दी। अर सुण, बटेऊ धोरै फोन मत करै माँ, बेचारा देख कितने काम में दुखी हो रहा, आवेगा इतनी दूर अर फेर मन्नै लेकर जाएगा, कितनी हांड होवेगी, मैं आपे चली जाऊंगी। ए, वो ही आ जागा बाइक पे अर 10 मिनट में कुछ ना लागे। ना माँ, घणी दूर का राह है, ना, ना, 10 मिनट नहीं, मैं तो माँ आपे चली जाऊंगी। ना बेटी, भाजी जाऊंगी कती। ना माँ, बस मैं तो चा चढ़ गया तो नहा भर ली ना, इससे बड़ी बात कुछ भी कोन्या। सुन ले, आड़ै ना आइए बेबे, तम अपना करो खाओ, अर बेबे, मैं तो चाहे दुखी हो, चाहे सुखी हो, एकली रह लूंगी। ए माँ, कत्ती नहीं आऊं, तू बुलावेगी ना, मैं जब भी नहीं आऊंगी। अरे बीमारी का भी ना, हम तो खड़े खड़े लेंगे, और लेकर आऊंगी तो मैं सूरज नै गेल ले आया करूंगी और गेल लेकर जाया करूंगी। ओए माँ, न्यू नहीं कह सकती अक जा तू, पर ये सब तू आंगे तक ए माँ, ये बना रोका तू, फिर मन्नै डांटना चाह, मैं ना डटूं, मैं तो जा मैं ना डांटती बेबे। ले अपना फोन ते ले जा, ए कित जागी, रुक जा। हाँ, दे दे, दे दे, फोन दे दे। ए, फोन तो भूल गई थी, देखो चाचा। सूट साट बांधूंगी बेटी, रुपये दे ली। माँ, इतना टाइम ना, मन्नै कुछ ना चाहिए, उड़ै सब क्या है कि मौज है, मन्नै जान दे बस। ले पल्ले का ते ले जाया करे, समझ गई? अरे एकली जा तू भूंडी लागेगी, ले मैं फोन कर दूंगी। ना, ना, कोनी, अर मैं आप जाऊंगी, अर मन्नै कुछ ना चाहिए, अपने सूट अर अपनी मान सब आड़ै धर ले, मन्नै बस उड़ै जा। देवाओगी मन्नै? कोई ना देवे, मैं अपने सासरे जाऊं बस। ए मन्नू तो मन मेरा सासरे जा है। ए बता। ए छोरी डट जा, ए अल्लाह पल्ला ते ले जा। ए बेबे, गई बात है। ए राम, मैं तो न्यू कहूँ, इन दोनों की जोड़ी पार तारे। और भगवान किसे कै ना दिए, अक बस बटेऊ का रट्टा लाग्या रहे। ठीक सै बेबे, करो खाओ, सुख शांति तै रहो, मैं तो काट लूंगी अपने दिन। बता, देश के डांगर घंटे हांडैं सैं, राने छोड़ दे सैं पी का दूध। हाय, राम राम। राम राम। मैं तेरे धोरै आऊं थी, आज वार कर रही है घूमना नै। हाय, के करूं? अर तू तो उलाहणा दे थी मन्नै, अर छोरी दो दिन डट गई, अर तू फेटण ना आई है। आए, के करूं, यो ढूंढ, बेरा ना के ब्याह रहा बेबे। सोची थी, तन्नै बताई थी बेबे, आ रही सै छोरी, हाँ। ले फेट कै आऊंगी, फेर डट रही होगी, बता। आए, कड़े दो दिन डट गई, मका ले आवेगी, आवेगी, तेरे तो तमने दो दिन पहले बता दी थी बेबे, छोरी आवेगी, उसनै आड़ै कड़े डटा सै, उसकै तो बेबे सासू कोन्या, घर की जिम्मेवारी सै, सुसरा तो न्यू बता क्या क्या ना संभालेगा। हाँ बेबे, या बात तो सही है, जो एकली एकली हो जा, आजकल दुरानी जिठानी गैल रह कर राजी नहीं, जानते ही न्यारी हो जा सैं। हाँ, वो तो तुझे बहू लाने दे दे, थारी छोरी ना आती, अब तू बुलाती कोन्या, एक सै देख कर राजी कोन्या। आ, इब तेरे तो 2 मिनट का टाइम नहीं लग्या, रात ना आ जाती। आए, तू न्यू उलाहणे मान गई, मन्नै तो नॉर्मल कही थी तेरे तै। आए, छोरी ना आए घणे दिन हो गए, वा ना आंती, तू ना बुलांती, ऊ कह दी थी, मन्नै बुरा मानण की कोई बात नहीं थी इसमें। समस्या हो गया है, हमनै तो न्यू बेरा है कि म्हारी का सासू कोन्या, घर की जिम्मेवारी है, बाहर भीतर का काम सै, पर पड़ोसियां का न्यू हो गया है, कदे बणती ना हो, कदे माँ ना बुला कर राजी हो। बताऊं, पड़ोसी दुखी हो जाया करै। ए बावली, तो तू भी तरले में लागी। मन्नै ये ढाल नी कही थी अक तू टेंशन ले ले, मन्नै तो उए बूझ ली थी अर उए कह दी थी, बेबे बुला ले, अर छोरी नै बुला तो कर रहे बेबे। बेबे बुलाया करै, सासू हो ना तो वा भी चार दिन डट जा। ये बेबे सारे काम हो जा है, दुरानी जिठानी हो तो जब भी नी सोचे ले भाई दो दिन डट आवे, और कौन किसका तो बता दिया। ना, सही बात सै, फिर गई बात है। गई जीजी, बात है, सब बटेऊ ले गया। राम राम हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै। हमने जो नाटक बनाया सै, वो देख लिया होगा तुमने। भाई, प्यार होता है बीर मर्द का न्यू है, इसा हो। चाहे उसमें माँ दुख मानो, चाहे पड़ोसी दुख मानो, चाहे जीजी, देख के कोई जलो अर चाहे राजी रहो। प्यार हो तो न्यू रहे भाई, पति देव भी एक भगवान हो है, जब उसकी सेवा पाणी कर देवे अर उसके कहे पै चाल पड़े, तब एक किसे बात का तोड़ा नहीं रहेगा उसमें भी भाई, क्योंकि आदमी अपने माँ बाप की भी सेवा करवाओगा, तो आदमी जब तो खुश रहे भाई, उके माँ बाप खुश रहेंगे और उकी सेवा हो जाएगी। और तो उस औरत ने पूरा घर न्यू देख के चलना पड़ेगा, भाई मेरा आदमी किस तरह खुश रहे, तो अपने आदमी के लिए इतना प्यार बना कर रखना चाहिए। भाई पीहर में तो बचपने तै जवानी ताईं रहे ना है, अर उड़े मोह राखे रहे तो सासरे में घर नी बस्या करता, उस छोरी ने बुराई मिलेगी। भाई अपना पूरा जी जान तै अपने सासरे में जी लगाणा चाहिए। भाई आणे जाणे, ये कोई बार त्योहार है, भतेरे हिस्से वे हो जां जो छोरी ने जरूरी हो आणा, उन पर वे निम जा, वे भतेरे हैं। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो कि किसा लग्या। राम राम।